नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आरुग निमगा छत्तीसगढ़िन, आप मन के बेटी, आप मन के छोटे बहिनी आरू साहू, आप सबके प्रणाम करत हव। छत्तीसगढ़ के जम्मो मोर बबा, कका, भाई, बहिनी मन ला मोर जोहार हे। आप मन के दया मया अउ छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद ले आज थोड़ा बहुत गीत संगीत ला सीखे के प्रयास करत हव। मैं जिंदगी भर हमर पुरखा मन के सिरजाए, हमर सुग्घर भाखा बोली के लोकगीत ला जतेक हो सकिस ओतना मैं बगराए के कोशिश करत हव। अभी अभी मैं छठ माता सूरज देव के गीत गाए हव, ओमा कई झन भैया मन मोर ले दुखी हे। ए विषय म बस अतका बोलना चाहूँ, आप मन मोर बड़े हव, आप सबके सम्मान हे, आप मन के जो भी भाव हे ओला मैं स्वीकार करत हव। भैया हो, मैं आप मन के आशीर्वाद से आगू बढ़त हव। हमर देश के अलग-अलग प्रांत हे अउ अलग-अलग प्रांत में अलग-अलग संस्कृति हावे। मोर टूट-फूट गाए गीत मन ले प्रभावित होके अपनो राज के लोकगीत अउ धार्मिक गीत मन ले मोला गाए के मौका देवत हे। ये तब संभव होइस जब आप मन के आशीर्वाद मोला मिलिस अउ मोर निवेदन हे आप सबसे, मोला सदा अइसने आशीर्वाद देवत रहव, आगू बढ़ावव, ताकि मैं छत्तीसगढ़ महतारी के संग-संग हमर भारत माता के कला संस्कृति ला जग भर म बगरावव। मोर जिंदगी भर छत्तीसगढ़ महतारी, हमर बोली, हमर भाखा, हमर संस्कृति, कला के सेवा करूं। त आप सबला हाथ जोड़ के निवेदन हे, आप मन जो भी मैं कोशिश करत हव, यदि आप मन ला ठेस पहुंचत होही, त आप मन मोला बेटी अउ बहिनी समझ के क्षमा कर दो। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़।